अञा ताईं क़यामत थी त नाहे, अञा ताईं क़यामत थी त नाहे, अञा ताईं यज़दां यज़ीदन खे ॻोल्हे अवामी अदालत में आंदो ई नाहे। असां सिर सजाए अॾीअ ते रखियो आहे, चवनि था त क़ातिल वांदो ई नाहे। वफ़ाउनि जे बंजर बदन ते सदाईं रुगो पत्थरनि जी बारिश रही आहे, इहा ई अव्हां जी नवाज़िश रही आहे। न बादल बरसिया न की फूल तरसिया, घटाऊं हमेशा गुरेज़ा रहनि थियूं। असांजे जिस्म जे ज़ख़्मनि खे चीरे हवाऊं हमेशा परेशान रहनि थियूं। असांजो मुक़द्दर आहे जोगी जी बगरी, बगरी बि अबरी, जंहिंमां प्यार जी पंजकणी छणी हुई, हवा तेज़ आई ऐं ज़ाया खणी हुई। असांजे नसीबनि जा टोपा ई उजड़ियल, असांजे त पेरनि में ज़ंजीर जकड़ियल। वफ़ाउनि जा नगरी सां मौसम सां नाता सदियुनि खां ई सलहाड़िया अचनि था, असां ॾे त क़ातिल वलाड़िया अचनि था। इहा सिंध साॻी, इहो सूर साॻियो, इहो कात साॻियो, इहो कंध साॻियो, अड़ियो ज़माना असां सां इहो अंध साॻियो। पर पोइ बि जॾहिं कंहिं धरती मथां दाह कई आहे, असां त मथे खां मथे बाह कई आहे। पोइ हुसन जे हुगाउनि न रोकियो असांखे, उन्हनि जे अदाउनि न रोकियो असांखे। कढियो जो बेवफ़ा बदन भाकुरनि मां, कंहिं कोमल जे बाहुनि न रोकियो असांखे। लड़ियासूं त लश्कर सां लड़ंदा रहियासूं, मुआसूं त पंहिंजे मिटीअ में मिलियासूं, न ॾेहा डुलियासूं न राजा रुलियासूं। पर जॾहिं लहू मां लाल थी वियो बदन, असां खून पंहिंजे जो पातो कफ़न, असां खां पुछींदो अड़े ओ ज़माना। असांजी मोहब्बत, असांजी रियाज़त, असांजी शनाख़त, जे ॿुधणु चाहीं थो त ॿुध। ही सॼी जी सॼी सिंध सजदनि जे लाइक़ु रही आहे। वञी पंहिंजे फ़तवा फ़रोशनि खे चइजां, चरियनि चंड खे चुमी ॾेई छॾी आहे, चरियनि चंड खे चुमी ॾेई छॾी आहे।